The Moria Films presents बदले के बाद बिहार भैया लाई जन सूरज के आरजेडी के देखनी जेडीयू के देखनी गठबंधन सरकार के आरजेडी के देखनी जेडीयू के देखनी गठबंधन सरकार के बदले के बा बिहार भैया लाई जन सूरज के बदले के बा बिहार भैया लाई जन सूरज के बदले के बा बिहार भैया लाई जन सूरज के बदले के बा बिहार भैया लाई जन सूरज के 15 साल लालू के देखनी 20 साल नीतीश के दोनों के लड़ाई में जनता रह गईले पीस के 15 साल लालू के देखनी 20 साल नीतीश के दोनों के लड़ाई में जनता रह गईले पीस के शिक्षा स्वास्थ्य कहियो न सुधरल कमी बा सरकार के शिक्षा स्वास्थ्य कहियो न सुधरल कमी बा सरकार के बदले के बा बिहार भैया लाई जन सूरज के बदले के बा बिहार भैया लाई जन सूरज के बदले के बा बिहार भैया लाई जन सूरज के बदले के बा बिहार भैया लाई जन सूरज के केहू के न कमी लौके कोनो सारा काज में एको न उद्योग धंधा लागल बिहार में केहू के न कमी लौके कोनो सारा काज में एको न उद्योग धंधा लागल बिहार में हरदम बिहारी भगावल जाला अलग अलग राज से हरदम बिहारी भगावल जाला अलग अलग राज से बदले के बा बिहार भैया उम्मीद बजन सूरज से बदले के बा बिहार भैया लाई जन सूरज के लाई जन सूरज के बदले के बा बिहार भैया लाई जन सूरज के जातिवाद से ऊपर उठाए भैया बिहार बदले के बाटे है समैया जातिवाद से ऊपर उठाए भैया बिहार बदले के बा है समैया लिखे लालन कहे जोशीला सुन लो फरियाद के लिखे लालन कहे जोशीला सुन लो फरियाद के बदले के बा बिहार भैया उम्मीद बजन सूरज से बदले के बा बिहार भैया लाई जन सूरज के बदले के बा बिहार भैया लाई जन सूरज के Recording Studio The Moria Films, Bazaar Road, Khoda Sahan।